सब हाथ के जोड़ा, होरमर ख़ेक्खन जोड़ा और अक्कुन नाम धर्मेस और चाला आयो आदिशक्ति नाम गोहरारोत की इन्ना शांति उराँव गही एड़पा नू जो 21 दिन गही जो है चाला आयो बच्चा झंडा ग्रुप नू और एथरा और आदि गही शुभ अवसर नू और शांति उराँव गही जो उपवास नम्है पहान बाबा गही माध्यम से तोड़रा और अखड़ा नू डंडा कट्टा मंजा, अदिन हुरमी स्वीकार नना लेखा, और स्वीकार ननर की नम्है जो सोच रई, विचार रई, धर्म गही जीत मन्ना चाहिए और शैतान गही हार मन्ना चाहिए। तो ताकि होरमर दव मन से, दव विचार से धरती आयो प्रणाम ननर की नाम अनादि प्रार्थना शुरू ननोत। ताकि होरमर दव से धरती आयो प्रणाम नना और शुरू ननोत। जय धर्म। लेखा धरमे। अरा मर गही जिया भंगे। इरना लूरन चिआ बंगायो। सिगरना लूरन चिआ। जय धरम, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, माँ नीम, निंग्है मया अकय रई। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चिच्ची, अम्मे, पिंडा, मन्ने मास, चन्नी कोहा, जीव जंतु, ए मनवारिन सिरजनर की पोसा परदा लगदय। हे सत धर्मे, एम इन्ना निंग्है खेड्डे मूली नू बरअर की बिनती, भजन, प्रार्थना, धुवन, धूप नना लगदम। गेच्छन्ती, हेद्दन्ती, पद्दन्ती और सन्नी कोहा होरमा आलम बरअर की निंग्है दव लेखा पूजा नना लगदम। एम्है पहान बाबा गही अगुवाई ती दव लेखा डंडा कटी मनर की बिनती, भजन, प्रवचन मना लिकरी। एम्है हुरमी कार्यक्रम दव लेखा मना नेकआ और धरम गही डहरे नू काला लगदम। होरमर गही जिया नू, काया नू, विचार नू, भाव नू, कत्था नू दव लेखा सोच सजके। हे सत धर्मे, एम्है पुकार आवाजन मेनके और एम्है मइय्याँ हमेशा सरना झंडा गही एक ननके, ताकि एम निंग्है सत मार्ग तरा एका गे एमा गे दुख तकलीफ मल बरना चाही। हे सत धर्मे, एम नदाम आल ख़द्दम गही बिनतिन मेना, एम मइय्याँ एक मना। जय धर्मे, जय सरना, जय सरसिता, जय सरना। होरमर गोड़ लग्गा धरती आयोन।